द्वंद कब तक पाला जाए, युद्ध कब तक टाला जाए। तू भी राणा का वंशज है, फेंक भाला कहां तक जाए। इस बिगड़े पड़ोसी मुल्क को फिर से शीशे में ढाला जाए। दोनों तरफ भारत लिखा हो, वैसा सिक्का उछाला जाए। नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह रउआ सभे का टॉप बी कमेटी में स्वागत कर रहा बानी। आज के जो वीडियो बा भारत के वीर सैनिक वीर सपूत फौजी भाई खातिर समर्पित बा। तो सबसे पहले सैल्यूट बा उ भारतीय सैनिक वीर सपूत के कि बिना अपन जान के परवाह कैले बॉर्डर पर तैनात बालो। अगर केहू के मर मिटे खातिर अगर कोई के इश्क कहल जाला, मर मिटे वाला कोई तो इश्क कहल जाला, तब फौजी भाई से बढ़कर कोई आशिक नहीं है। भाई साहब रउआ सब के पता बा कि ई जौन शोबा मजाकिया शोबा, हंसी मजाक वाला शोबा, तो इस शो के माध्यम से हम अपने फौजी भाई खातिर हंसावे के गुदगुदावे के प्रयास करतानी। काहे कि भाई साहब रसियन तो बहुत महंगा होला आ सब कोई के पसंद होला। हाँ, लेकिन एगो बात ही होबा कि केहू के ना खुश ही ना करेला। अरे भाई हम मिसाइल के बात करतानी। हाँ है ना 400। थैंक यू रसिया। आ यही जे एगो बगल में देश बा चाइना, एकदम जबरदस्त बेवकूफ बनावता पाकिस्तान के। हथियार के नाम पर पानी फिल्टर करे वाला मशीन दे देता, स्टेटमेंट का देता कि हथियार ठीक बा लेकिन हनी के चलाव ही नहीं खेआवत। हाँ, मतलब चाइना कहता कि हथियार में कोनो दिक्कत नहीं खे, चलाव ही नहीं खेआवत हनी के। आये बताइए कि हथियार चलावे आवत नहीं खे, आई सब हनी के का तो कश्मीरे चाहिए। अच्छा, तो एगो हमनी के बानी जा कि चाइना के एगो यूरोफोन इस्तेमाल ना करीला जा। आई एगो एकनी के ससुरा मूर्ख बारे स कि चाइना के एयर डिफेंस सिस्टम में लेके बैठल बारे स। हमनी के फौजी से इतना ओकनी के खौफ बा आतंकवादी के कि जौन पहले नारा लगावत रहन स पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, अब उहे नारा लगावत रहे सब पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। अभी देखी हाल ही में हमने कि यहाँ पहलगाम अटैक भइल रहे। उजवा एगो आतंकवादी बोलने रहे कि जा करके मोदी से बता देना। अब वह समय से हमने कि मोदी जी इतना फॉर्म में बढ़न, इतना फॉर्म में कि ओकनी के मने खौफ हो गइल बा, जान के इतना डर हो गइल बा कि अब हे आतंकवादी कहत रहन सो कि अरे कौन ही बता देले रहे कि जाके मोदी से बता दी हंस। अच्छा, तो रउआ सब के एगो बात और पता ना हुई जो उनकी रउआ बात बता देता नी कि ओकनी की एगो सूचना जारी कैले बारे स। उस सूचना जारी ऐसा कैले बारे स कि जो उनके सुन के पूरा विश्व हिल गइल बा। सूचना ई बा कि कहत ऐसा कि अगर जमन जमन देश भारत के साथ दी, ओह देश के हम कर्जा ना चुकाए। अच्छा, तो मोदी जी से याद आ गई कि गजब के संयोग बा ये भाई कि एगो गुजराती पाकिस्तान के जन्म देलस, आई दूसरा गुजराती लागता कि अब ये पाकिस्तान के खत्मे लेके दम ली। और एक बात हम स्पेशली माने रउआ सभे खातिर हम कहल चाहता नहीं कि जवन ब्लैक आउट होता
तो एकरा में खाली रउआ सभे के लाइट बुता के आ चुपचाप घर में एकदम सुत जाए के बा। एकदम माने ध्यान रहे कि लाइट बंद करके घर में एकदम चुपचाप सुत रहे के बा। एक बात ध्यान देवे से के हुई, काहे कि हमनी के पहले से ही 145 करोड़ हो चुकल बानी जा। तो ई वीडियो रउआ सब के कैसन लागल कमेंट करके जरूर बताइए। और हमारे चैनल पर रउआ सब अगर नया हो खब तो चैनल के सब्सक्राइब कर ले जा, काहे कि अगला वीडियो में रउआ सब साथे फिर मिलब। तब तक खातिर जय हिंद।